बिलासपुर के कांग्रेसी नेता बसंत शर्मा के आज तड़के दिल के दौरा पड़े से निधन। कोरोना पॉजिटिव मिले के बाद पाछू एक हफ्ता ले बिलासपुर के अपोलो अस्पताल म चलत रहिस इलाज। शर्मा के निधन ले कांग्रेस पार्टी म शोक के लहर। केंद्र के सुझाव के बाद छत्तीसगढ़ के 15 जिला म बढ़ाए गइस लॉकडाउन। सूरजपुर, जशपुर, रायपुर, बालोद, महासमुंद, कोंडागांव, राजनांदगांव, बेमेतरा, गौरेला, पेंड्रा, मरवाही सहित 14 जिला म 5 मई से 6 मई तक बढ़ाए गइस लॉकडाउन। प्रदेश म कोरोना के कहर जारी, कल मिलिस 16,731 नवा मरीज, त 203 मरीज कोरोना ले हारिन जंग। प्रदेश म कल 13,000 ले ज्यादा मरीज होइन स्वस्थ। जशपुर म कोरोना नियम के उल्लंघन कर बिहाव करना तीन परिवार ल पड़िस भारी, तीनों परिवार ल भरे ल पड़िस जुर्माना, एफआईआर घलोक करे गइस दर्ज। कांकेर के धुर नक्सल प्रभावित कामतेड़ा म शनिवार के बीएसएफ कैंप म नक्सली मन करिन फायरिंग। दुनों कति ले होए फायरिंग के बाद भाग खड़े होइन नक्सली। फायरिंग म कोनो भी जवान के हताहत के सूचना नइ हे। नक्सली मन ल होए नुकसान के जानकारी बर सर्चिंग करे गइस शुरू। भगवान महावीर के जयंती आज, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ राज्यपाल अनुसुईया उइके दिहिस प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना। छत्तीसगढ़ बर बढ़िया खबर, मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान के चलत प्रदेश म पाछू 5 बछर म मलेरिया के मामला म आइस 75% के कमी। बिलासपुर बिल्हा के कोरोना जांच केंद्र म कोरोना जांच कराए आए सैकड़ों मनखे मन तेज धूप म अस्पताल के बाहिर लाइन लगा के खड़े अपन पारी आए के करत इंतजार, होवत हे परेशान। बिल्हा के पुराना तहसील ऑफिस के तीर म सरकारी अस्पताल हे, जेखर सामने दिखत हे अव्यवस्था, प्रशासन ल सुध लेहे के हे आवश्यकता। अउ मुंगेली जिला के लोरमी म सब्जी व्यापारी लॉकडाउन के बोवत हे धनिया। सब्जी व्यापारी मन खुलेआम कोरोना ल देवत हे नेवता। गांव धनिया डोली अउ सारिसताल के बीच म रोज बिहनिया 5 बजे ले लगथे सब्जी व्यापारी मन के मेला। लखनऊ म कोरोना मरीज के उपचार म ऑक्सीजन के कमी ल देखत हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लखनऊ के मेदांता अस्पताल के ऑक्सीजन आपूर्ति बर 16 टन ऑक्सीजन के टैंकर लखनऊ करिस रवाना। बता दन के कांग्रेस महासचिव प्रियंका गांधी के मदद के अपील के बाद सीएम तुरंत भेजिस ऑक्सीजन। मुख्यमंत्री रायपुर अउ दुर्ग संभाग के जम्मो नगर पालिका परिषद के अध्यक्ष अउ मुख्य नगर पालिका अधिकारी के संयुक्त बैठक लेके कोरोना संक्रमण के स्थिति अउ बचाव के उपाय के करिस समीक्षा। कोरोना काल म छत्तीसगढ़ के संगीत जगत ल लगिस बड़का झटका। कोरोना संक्रमण ले जूझत संगीतकार मोहम्मद सिराज के हार्ट अटैक ले निधन। जशपुर फरसाबहार के पानबहार मोड़ कना ट्रक अउ फटफटी म जोरदार भिड़ंत। हादसा म कोतबा निवासी बाइक सवार एक युवक के मौका म ही दर्दनाक मौत, दूसर युवक के हालत बने हे गंभीर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन की बात कार्यक्रम के तहत छत्तीसगढ़ के नर्स भावना ध्रुव से करिस बातचीत। बातचीत म कोरोना ड्यूटी करत नर्स ध्रुव के जिहां हौसला बढ़ाइस, उहें पीएम घलोक जमीनी स्तर म करे जात कोशिश से होइस रूबरू। रायपुर म लॉकडाउन के सूनापन के फायदा उठा के गार्डन म खेलत रहिन आईपीएल सट्टा, तभे पुलिस ह छह आरोपी ल गिरफ्तार कर लाखों के सट्टा पट्टी सहित नकदी करिस जब्त। राजधानी रायपुर के सरोना स्थित संकल्प हॉस्पिटल म भर्ती कोविड मरीज ह दूसरा मंजिल ले कूद के कर लिहिस आत्महत्या। मरीज के नाम प्रशांत कुमार सोनकर बताए जात हे, जेन कुम्हारी दुर्ग के आय रहइया। कोरोना के बढ़त संक्रमण ल देखत बिलासपुर जिला म भी बढ़ाए गइस लॉकडाउन। कलेक्टर सारांश मित्तर आदेश करिस जारी। लॉकडाउन के दौरान ठेला म सब्जी, फल, किराना सामान बेचे के छूट के संग किराना दुकान, मंडी, थोक, फुटकर के दुकान रही बंद। चावल, दाल, आटा सहित खाद्य सामान ठेला म बेचे के रही छूट। बलौदाबाजार जिला अंतर्गत सिमगा म लगातार दुकानदार मन के ऊपर बड़का कार्रवाई करत हुए सिमगा तहसीलदार शंकर लाल सिन्हा के द्वारा अशोक इलेक्ट्रिकल्स दुकान म आज फेर 5000 के जुर्माना काटे गइस। कार्रवाई के दौरान तहसीलदार शंकर सिन्हा, नायब तहसीलदार भवानी शंकर साव, राजस्व निरीक्षक कुमार गौरव अग्रवाल रहिन उपस्थित। सरगांव म टीका लगाए ले मनखे मन मरत हे, अइसनहा अफवाह फइले ले मनखे मन ह टीका लगाए ले डेरात हे अउ टीका लगाए बर नइ जात हे। अही ल देखत सरगांव वार्ड नंबर 5 के पार्षद परमानंद साहू ह अपन वार्ड म टीका वाले टीम ल बुला के घर-घर जाके एक-एक झन ल समझा-समझा के लगवाइस टीका। प्रदेश चेयरमैन अनूप वर्मा के अनुमति अउ जिला संयोजक तरुण यादव के अनुशंसा म कोरोना काल म कोरोना वॉरियर्स के रूप म लोगन के सेवा अउ कांग्रेस पार्टी के प्रति निष्ठा ल देखत हुए सीपत ले अनिल यादव ल देहे गइस सीपत ब्लॉक युवा कांग्रेस संयोजक के रूप म जिम्मेदारी। मिले दायित्व म अनिल कहिस खरा उतरे के बात। युवा मन ल पार्टी के विचारधारा ले जोड़त हुए टीम के करे जाही विस्तार। नियुक्ति म शीर्ष नेतृत्व सहित शुभचिंतक मन बधाई देत हुए उज्जवल भविष्य के करे हे कामना। आईटीआई छात्रावास भवन नवागढ़ म बनाए गए कोविड-19 अस्पताल के निरीक्षण करे बर संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे पहुंचिस, जिहां ओ अधिकारी मन के संग अस्पताल के निरीक्षण करिस अउ कमी ला पूरा करे बर निर्देशित करिस। संगे संग अधिकारी मन के हौसला बढ़ात हुए कहिस के मरीज मन ला कोनो भी प्रकार के असुविधा न हो, एखर रखे जाए विशेष ध्यान। देख रहे हैं कि पूरे विश्व में, साथ ही साथ भारत में, वैसे ही हमारा छत्तीसगढ़ प्रदेश भी कोविड-19 जैसे महामारी से अछूता नहीं है। और हमारे जिला बेमेतरा में अभी देखिए आप किस प्रकार भयावह रूप ले रही है। उसी को मद्देनज़र रखते हुए आज हमारे नवागढ़ विधानसभा के ब्लॉक मुख्यालय नवागढ़ में कोविड केयर सेंटर की शुरुआत की जा रही है, जो आज से शुरू हो गया है, जिसमें पेशेंट आएंगे और लाभ ले सकेंगे। क्या क्या सुविधा है सर इसमें? कोविड जांच भी किया जाएंगे यहाँ पे? हाँ, सारे जांच होंगे और ऑक्सीजन बेड भी है और आइसोलेशन सेंटर भी है। नहीं, नवागढ़ के अलावा हमारे खंडसरा में भी, छिरहा में, नांदघाट में, मारो में भी शुरुआत किया गया। संसदीय सचिव के सुझाव पर कलेक्टर महोदय के निर्देशन में ये कोविड केयर सेंटर 50 बिस्तरों का तैयार किया गया है, जिसमें अपर कलेक्टर महोदय लगातार निगरानी करते हैं। उनके निर्देश पर पीडब्ल्यूडी विभाग और नगर पंचायत सीएमओ के सभी अधिकारी कर्मचारी, पीएचई और सुविधाएं क्या क्या रहेंगी? सारे विभागों ने मिलकर बहुत कम समय पे ये हॉस्पिटल तैयार किया। छत्तीसगढ़ ले ऑक्सीजन उत्तर प्रदेश बर सप्लाई करे ल लेके राजनांदगांव भाजयुमो जिलाध्यक्ष मोनू बहादुर अउ भाजयुमो कार्यकर्ता मन राज्य सरकार के विरोध म करिन प्रदर्शन। सरकार ल घेरत हुए कहिस के छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री द्वारा वेंटिलेटर अउ ऑक्सीजन रिजर्व करके रखे जावत हे अउ छत्तीसगढ़ के लोगन मन ल ऑक्सीजन उपलब्ध नइ हो पावत हे। छत्तीसगढ़ के ऑक्सीजन ल उत्तर प्रदेश बर भेजे जाना बताइस दुर्भाग्यपूर्ण। कोरोना संक्रमण काल म बहुचर्चित रेमडेसिविर के कालाबाजारी नइ लेवत हे रुके के नाम। अही कड़ी म आज व्यापारी नेता के रिश्तेदार इंजेक्शन के भारी मात्रा म कालाबाजारी करत रायपुर पुलिस के चढ़िस हत्थे। पुलिस ह मौदहापारा थाना इलाका ले इंजेक्शन के कालाबाजारी करत चार लोगन ल रंगे हाथों करिस गिरफ्तार। चारों आरोपी कमल रत्नानी, सुमित कुमार, राहुल माहेश्वरी अउ राहुल गोदवानी ल पुलिस ह तात्यापारा चौक ले करिस गिरफ्तार। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा अपन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।